हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। एकर फेरूं आपरो घणे मान सूं आंख्यां माथे अर पलक पांवडा बिछायर म्हे आपरो स्वागत करां मारवाड़ हॉस्पिटल प्रेजेंट्स मनड़े री बंतळ। अब जिकी कहावत म्हे आप तांई पुगावणी चावां हां, जिण कहावत रो खुलासो, वा हिंदी में भी जग चावी है और राजस्थानी में भी, कि अक्कल बड़ी कि भैंस। अब वजन में, साइज में तो भैंस बड़ी है, मोटी बुद्धि रो मिनख कांई काम रो। अब इणरी संदर्भ कथा आ है कि एक बार कांई हुयो कि शिकार खेलता एक राजा जंगल में भटक गयो। जंगल में लरड़ियां चारण आळा दो एवड़ आळा राजा ने पाणी आणी पायो और वांरी सेवा चाकरी करी अर राजधानी पूगण रो सही रास्तो बतायो। राजधानी पूग र राजा उण दोनूं एवड़ चारण आळां ने दरबार में बुलवाया अर कह्यो के जो मांगो थाने दियो जावेला, पुरस्कार मांगो। तो मोटोड़ो जो एवड़ चारण आळो हो, वो तो एक चोखी दूधारू भैं मांगी। राजा उणी टेम भैंस वाने इनायत कर दी। वो तो डोरी झेल भैं लेर बुवो कियो। और छोटोड़ो जो हो एवड़ चारण आळो, वो राजा ने कह्यो कि बापजी, मने तो अकल बख्शाओ। राजा उणने आपरे अठे राख्यो महल रे मांय, खूब लाडां कोडां उणने पढ़ायो लिखायो और काबिल होयां पछे एक गांव रो हाकिम बणा दियो। कालांतर रे मांय एड़ो कह्यो जावे के भैं तो मरगी, पण छोटोड़ो जो एवड़ चारण आळो हो, वो अकल रे बलबूते माथे खूब तरक्की करी। इण वास्ते आ कहावत उण टेम घड़ीजी के अक्कल बड़ी के भैंस। जद देखां बन री लाल पीळी।